हेलो, हाँ बेबी, इस बार वैलेंटाइन डे में ना तोर बर सबसे बेस्ट गिफ्ट लुहूँ। अरे यार, मोला भी अपन सेटिंग के लिए गिफ्ट ले लगही। जात हों, काम करके पैसा जुगाड़ करहूँ। डारा पाना कस तन ह सुखा गे, देके मया हरिया दे। तोर मया म वो का जादू हे। हाँ, अब अपन सेटिंग ला मस्त गिफ्ट दूँ, फुल इम्प्रेस हो जही। अरे भाई, कहाँ जात हस? अरे वैलेंटाइन डे आत हे भाई, त अपन सेटिंग बर गिफ्ट ले बर जात हों। अरे यार, पिछले 10 साल से तोर मोर दोस्ती हवय, अउ मोर जानती म तोर कने एको झन टूरी सेटिंग नहीं होय हे, त गिफ्ट काखर बर लेगबे? अरे हाँ यार, मोर तो कोई सेटिंगेच नहीं हे। हैं? चल आ, कुछ खाबे त। खाहूँ, त मुही पैसा देल पड़ही। नहीं भाई, मैं कुछ नहीं खाऊँ। अरे पैसा के टेंशन मत ले ना, मैं तो हूँ। चला। सही मा? हाँ यार, सही मा। चला। अरे वाह, अब तो फुल खर्चा करवाहूँ। ले ठीक है, आता। अभी मजा आएगा ना भिड़ू। दो कुरकुरे दे तो, दो चिप्स, दो स्प्राइट। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। और भाई, अकेले अकेले खात हो यार? अरे आ ना भाई, तहूँ हा। लाइट चिवड़ा दे, चना दे, पास्ता दे, फल्ली दे। हो गे, चलो। अरे मोर पैसा ला देवा। अरे हाँ। ये भाई के नाम में उधारी लिख दे। ये भगवान, क्या जुल्म है।